शिवेन सह भूयते। शिव शंकर शिव शंकर शंकर शिव शंकर शिव शंकर शंकर भयंकर शिव शंभो महादेवा। शंकर भयंकर शिव शंभो महादेवा। ढम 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 बजे शिव गण गण
शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् उमया दिव्यसुमङ्गलविग्रहया लिङ्गितमामाङ्गविभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् दूरीकुरु मामज्ञमनाथं दूरीकुरु मे दुरितं भो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय शिवाय नमः ॐ शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय ऋषिवरमानसहंस चराचर जननस्थितिलयकारणभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् अन्तःकरणविशुद्धिं भक्तिं च त्वयि सती प्रदेहि विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् करुणावरुणालयमयि दासमुदासस्तमोचितो नहिभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे
मूर्तये ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भुः प्रसीदति। नमो देवादिदेवाय त्रिनेत्राय महात्मने रक्तपिङ्गलनेत्राय जटामकुटधारिणे। नमो देवादिदेवाय त्रिनेत्राय महात्मने रक्तपिङ्गलनेत्राय जटामकुटधारिणे। भूतवेतालजुष्टाय महाभोगोपवीतिने। भूतवेतालजुष्टाय महाभोगोपवीतिने। भीमट्टहासवक्त्राय कपर्दिस्थानवे नमः। नमो देवादिदेवाय त्रिनेत्राय महात्मने रक्तपिङ्गलनेत्राय जटामकुटधारिणे। पूषदन्तविनाशाय भगनेत्रहणे नमः। भविष्यद्वृषचिह्नाय महाभूतपते नमः। भविष्यत्त्रिपुरान्ताय तथान्धकविनाशिने कैलासभगवासाय करिवृत्तिनिवासिने। विकराळोद्धकेशाय भैरवाय नमो नमः। विकराळोद्धकेशाय भैरवाय नमो नमः। अग्निज्वालाकराळाय शशिमौलिधृते नमः। नमो देवादिदेवाय त्रिनेत्राय महात्मने रक्तपिङ्गलनेत्राय जटामकुटधारिणे। भविष्यत्कृतकापालिप्रदाय परमेष्ठिने तथा दारुवनध्वंसकारिणे दिव्यशूलिने। कृतकङ्कणभोगीन्द्र नीलकण्ठत्रिशूलिने प्रचण्डदण्डहस्ताय बडवाभिमुखाय च वेदान्तवेद्याय नमो। यज्ञमूर्ते नमो नमः। वेदान्तवेद्याय नमो। यज्ञमूर्ते नमो नमः। दक्षयज्ञविनाशाय जगद्भयकराय च विश्वेश्वराय देवाय शिवशम्भो भवाय च कपर्दिने कराळाय महादेवाय ते नमः। नमो देवादिदेवाय त्रिनेत्राय महात्मने रक्तपिङ्गलनेत्राय जटामकुटधारिणे। एवं देवैस्तुतः शम्भुः उग्रधन्वासनातनः उवाच देवदेवोऽयं यत्करोमि तदुच्यते। यत्करोमि तदुच्यते। यत्करोमि तदुच्यते।
भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय चिदंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार मुख्य बहुपुष्पसूचिताय तस्मै मकाराय नमः शिवाय शिवाय गौरी बदनाभविन्दसूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषभध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय वसिष्ठकुम्भोद्भवभूतमाय मुनीन्द्रदेवार्पितशेखराय चन्द्रार्कवैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगम्बराय तस्मै यकाराय नमः शिवाय हेलो ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हेलो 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 भूतेश्वरं भूतनाथं शिवं शङ्करं शम्भुमीशानमेव गणेन्दमालं कलं सर्पजालं महाकायकालं गणेशादिपालम् जटाचूतगङ्गोत्तरं कैर्विशिष्यं शिवं शङ्करं शम्भुमीशानमेव मण्डयन्तं महामण्डलं भस्मभूषाधरन्तं अनादिन्यपारं महामोहमारं शिवं शङ्करं शम्भुमीशानमेव वटाधूनिवासं महाट्टाट्टहासं महापापनाशं सदा सुप्रकाशम् गणेशं सुरेशं महेशं शिवं शङ्करं शम्भुमीशानमेव इन्द्रात्मजा सङ्गृहीतार्धदेहं गिरौ संस्थितं सर्वदा पन्नगेहम् परब्रह्म ब्रह्मादिभिर्वन्द्यमानं शिवं शङ्करं शम्भुमीशानमेव त्रिशूलं कराभ्यां दधानं पदां भोजनं राय कामं दधानम् बलिवद्दयानं सुराणां प्रधानं शिवं शङ्करं शम्भुमीशानमेव शरच्चौद्रगात्रं गणालोदपात्रं त्रिनेत्रं पवित्रं
नित्यमित्रम् अपर्णाभणत्रं सदा सच्चरित्रं शिवं शङ्करं शम्भुमीशानमे ओम श्री गुरुभ्यो नमः हरि ओम ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमस्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान् शृण्वन्नोतिसीदसादनं श्रीमहागणाधिपतये नमः प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजनेवती नामवित्रिजमतो श्रीमहासरस्वती नमः यो वेदादौ स्वरः प्रोक्तो वेदान्ते यत्प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिरितस्य परमहेश्वरः गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोहिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् ओम उद्दीप्य सुजातवेदो पठन्निर्ममापसोपुश्च भक्त्यभावः जीवनिच्च दिशो दिशा सार्चिकेन्द्रवत्यसंयुक्तमन्दिरायोत्तमप्रतिमङ्गलहारं भक्त्यादीपं प्रयच्छामि देवाय वरमात्रयत्रादिवानरकाधिपरादिजिज्योतिर्नमोऽस्तुते दीपदेवताभ्यो नमः पुष्पाक्षदानं समर्पयामि देवीं वाचमदर्यन्त देवास्तां विश्वरूपाः पशवो वदन्ति सानो मन्त्रेषमो नित्यनिर्वहानार्थेरुर्वागस्वानुपदुष्टुरीतो अयं मुहूर्तः सुमुहूर्तोऽस्तु सुमुहूर्तकाले सूर्यादीनां नभानां ग्रहाणाम् आनुकूल्यफलसिद्धिरस्तु यस्य गोदामरूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला तयोः संस्मरणार्थं सां सर्वदोजं कलं शुक्लां वरधरं विष्णुं शिशुवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये तदेव विघ्नं सुजन्तेव ताराबलं चतुर्वदतदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीप्रीते विजयं स्मरामि यत्र योगीश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्जिजोभूतृभवानी तिरुमतिर्ममा सुदे सकलकल्याणभाजनं यत्र जायते पुरुषस्तवजितं विजामि शरणं हरिं सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषां मङ्गलो येषां दिस्तो भगवान् मङ्गलाय धर्मरिः लाभस्तेषां जजस्तेषां गुरुस्तेषां पराभवः गीताबिन्दीवरस्यामो हृदयस्थो जनार्दनः आपदामवहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भुजो भुजन्मां जहं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणे नमोऽस्तुते ॐ श्रीलक्ष्मीनारायणाभ्य नमः उमामहेश्वराभ्य नमः वाणी हिरण्यगर्भाभ्य नमः सचीपुरन्दराभ्य नमः अरुन्धती वसिष्ठाभ्य नमः श्रीसीतारामाभ्य नमः सर्वेभ्यो महाजनेभ्यो नमो नमः आचम्या ॐ केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः ओम वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः विरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः ध्वक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः भूपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णपरब्रह्मणे नमो नमः पृथिव्याः मेरो पृष्ठऋषिकुर्मो देवतासुतरं छन्दहासने विनियोगः अनन्तासनाय नमः प्रणमस्य परब्रह्म श्री परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः दैवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः ओमा ज्योतिरसोन्गतं ब्रह्म भूर्भवस्वरोमो वात्क्षयेद्वरा श्री परमेश्वरं दिशा श्री परमेश्वर प्रीत्यर्थं सुधाभ्यां सुदेशोभने मुहूर्ते श्री महाविष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य ब्रह्मः द्वितीयपरार्धे श्वेतपराहकल्पे वैवस्तं मन्त्रे कलिके प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मैदान दक्षिणभागे श्रीशैलस्य ईशान्यप्रदेशे कृष्णा कावेरीजोतिप्रदेशे लक्ष्मीनिवासपुरे समस्तदेवता गोब्राह्मण हरिहरपुरचरण समिधो अस्मिन् वर्तमानेन व्यावहारिक चान्द्रमानेन श्री शार्वरीनाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्मऋतौ ज्येष्ठमासे ज्येष्ठमासे कृष्णपक्षे तृतीयायां बिन्दुवासरे शुभवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकर्ण ये पुण्यविशेषण विशिष्टायां शुभतिथौ श्रीपरमेश्वरं दिश्य श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं सर्वेषां भक्तजनानां लोककल्याणार्थं मृगशीर्षा नक्षत्रे जातानां भारतीतीर्थमहास्वामिनां शिष्यप्रशिष्टानां च सह कुटुम्बानां भारद्वाजगोत्रः मृगशीर्षा नक्षत्रे जातः सुभाष श्रीकृष्णमूर्तिशर्मणां भजः आयुष्याभिवृद्ध्यर्थं भारद्वाजसुपुत्रः पुनर्वसु नक्षत्रे जातः श्रीलक्ष्मी वेङ्कटरामेश्वरशर्मणां भजः आयुष्याभिवृद्ध्यर्थं सह कुटुम्बानां धनञ्जयगोत्रः नागराजपद्मादम्पत्योः धनञ्जयगोत्रः बाबूजीराजसमदादम्पत्योः विघ्नेशट्टगोत्रः वेङ्कटेश्वरराव पद्मावती दम्पत्योः विघ्नेशट्टगोत्रः रामारावमाध्वरीदम्पत्योः मल्लुगोत्रः मल्लेश्वरराव कांचनता दंपत्योः कुंडपालगोत्रः अनिल श्रीलक्ष्मी दंपत्योः चिन्नमलगोत्रः वेंकटनरसिंहराव अरुणा दंपत्योः उत्तमयसुगोत्रः रामकृष्ण प्रभुगुप्ता राधा भाई दंपत्योः कोणिसुगोत्रः सुभासायी विष्णुवर्धन शर्मनामधेयः आयुष्याभिवृद्ध्यर्थम्
श्रीमान श्रीमदः वरुणगोत्रः रमेश सुनीता दंपत्योः परिश्रमगोत्रः येळुकोंडलो अरुणकुमारी दंपत्योः नाभिलगोत्रः वेंकट आदिनारायण झांसी लक्ष्मी दंपत्योः आदिनारायण झांसी लक्ष्मी दंपत्योः सह कुटुंबानां काश्यपसुपुत्रः श्रीमन्नारायण मुरलीकृष्णशर्मनामधेयः धर्मपत्नी समेतः काश्यपसुपुत्रः भास्कर श्रीनिवास फणि वरप्रसादनामधेयः धर्मपत्नी समेतः काश्यपसुपुत्रः विजयलक्ष्मीनामधेयः भारतबालसुपुत्रः श्रीहरिरावनामधेयः धर्मपत्नी समेतः काश्यपसुपुत्रः वेंकटनागेश्वर शर्मा सुमर्चला दंपत्योः गुरुपुरुगोत्रः सुरेन्द्रबाबू श्रीता दंपत्योः कौणिसुगोत्रः वेंकट सीताराम शर्मा विजयलक्ष्मी दंपत्योः मार्कण्डेयगोत्रः नौकराजो पार्वती दंपत्योः मौद्रेयसुगोत्रः श्रीनिवासराव कुसुमप्रिया दंपत्योः विप्पलगोत्रः वेंकटलक्ष्मण सिंहमूर्ति वेंकट विजयलक्ष्मी दंपत्योः शनगपुरगोत्रः राजेश्वरी नामधेयः श्रीनिवासराव श्रीजाता दंपत्योः खास्यगोत्रः विजयवर्धनराव सिद्धाराणी दंपत्योः सह कुटुंबानां श्रीमतः लीलेगोत्रः अनुराधानामधेयः वेंकट साईकीर्तन दिव्या दंपत्योः वेंकट साई भवन श्रीशा दंपत्योः सुरेटगोत्रः श्रीनिवासराव कल्याणी दंपत्योः पशुमेलगोत्रः वेंकट रेड्डी जयलक्ष्मी दंपत्योः हरिकृष्णगोत्रः चैतन्य शर्मनामधेयः धर्मपत्नी समेतः साधुगोत्रः श्रीनिवासराव मंगम्मा दंपत्योः भारद्वाजगोत्रः वेंकट सीताराम विजयलक्ष्मी दंपत्योः आबालगोत्रः सुधाकर रेड्डी वरलक्ष्मी दंपत्योः पिपालगोत्रः शिवराम रेड्डी शिवनागमलेश्वरी दंपत्योः बालकंचगोत्रः लक्ष्मी मोहनराव पद्मावती दंपत्योः मल्लुटगोत्रः नरसिंहमूर्ति कनकदुर्गा भवानी दंपत्योः कश्यपऋषगोत्रः नागसाई गोपीनाथ नामधेयः तरुणीलगोत्रः सुभद्रा नामधेयः भारद्वाजगोत्रः नरेश कामेश्वरी दंपत्योः हरिदसगोत्रः चंद्रकांतनामधेयः बदरी नारायण श्रीशा दंपत्योः बाप्रेशगोत्रः सत्यनारायण बाप्रेशगोत्रः नारायणमूर्तिनामधेयः सत्यदेव उमालक्ष्मी दंपत्योः रामदेव सुभद्र विजया श्रीनिवास सह कुटुंबानां बुलेटगोत्रः सत्यपति नामधेयः वेंकट कृष्णानुषा दंपत्योः भारद्वाजगोत्रः नरसिंह विजय भारती दंपत्योः वल्लुटगोत्रः मधुबाबू कमला दंपत्योः पिपालगोत्रः रघुराम प्रसाद सकुभाजी दंपत्योः कौणिसगोत्रः वेंकट सुब्बाराव इंदिरा कुमारी दंपत्योः बम्रबलगोत्रः एकांबरेश्वरराव लक्ष्मी दंपत्योः पारिटगोत्रः लीलावती नामधेयः पवनकुमार चन्नकेश्वरी दंपत्योः हरिकृष्णगोत्रः हरेकृष्णगोपाल अनुराधा दंपत्योः भारद्वाजगोत्रः वामनकुमार वाणीबाला दंपत्योः वीरेन्द्रगोत्रः शिवनाथ प्रसाद सुधा दंपत्योः नितिन गीतका सह कुटुंबानां मुरलीगोत्रः मुरलीमोहन सरस्वती दंपत्योः सिंधु नामधेयः श्रीवत्सगोत्रः वेंकट साई श्रीकर प्रिया दंपत्योः आर्या नामधेयः अनुवर्णपुरुगोत्रः हरिबाबू उषाराणी दंपत्योः सह कुटुंबानां पशुनीलगोत्रः श्रीरामलु भुवनेश्वरी दंपत्योः नटराज कुमार अनुषा श्रीदीपक लिषत् राजन सह कुटुंबानां पशुनीलगोत्रः तिरुमल रवि पद्मावती दंपत्योः अनुदीप साजितेजा सह कुटुंबानां अयोध्यगोत्रः वंशी प्रवीण राजश्रुति दंपत्योः अनुष्ठानिक सह कुटुंबानां मिथुनगोत्रः उमा महेश्वरराव शैलजा दंपत्योः जशवंत कृष्णकुमार वैष्णवी सह कुटुंबानां परशुनबालगोत्रः कलाधर पद्मावती दंपत्योः तरुणसाज कुमार दिव्यसाज मालिका सह कुटुंबानां गौतमसुगोत्रः लक्ष्मी बालसुब्रह्मण्य नरसिंह दंपत्योः गौतम उषाकृणी सूर्यदेश गोकुल गायत्री सह कुटुंबानां करमिलगोत्रः शिवनारायण रूपप्रिया दंपत्योः दानेलगोत्रः श्रीहरिराव कमला दंपत्योः भारद्वाजगोत्रः रमण शर्मा श्रीलता दंपत्योः राजनगोत्रः श्रीनिवास चक्रवर्ती लक्ष्मी कल्याणी दंपत्योः सह कुटुंबानां लक्ष्मी कल्याणी दंपत्योः सह हनुमानज्ञानामधेयः मिर्यालगोत्रः प्रेमचंद वसुंधरा दंपत्योः कौणिसगोत्रः वेंकटनाग भास्कर शर्मा सुनीता दंपत्योः श्रीचा हासरी सह कुटुंबानां काश्यपसुगोत्रः रमण प्रसाद रामबाबू शर्मा नागसत्यजित दंपत्योः ललित नागसारी किशोर शिवज्योति दंपत्योः हासरी नामधेयः ग्रंथिसगोत्रः शिवनागेश्वरराव सुनीता दंपत्योः श्रीकर शशांक सह कुटुंबानां सारंगऋषगोत्रः निर्मला नामधेयः चन्नमलगोत्रः नारायणराव पार्वती दंपत्योः वेंकटेश्वरराव ज्योति अमृता गायत्री सह कुटुंबानां कोंडबालगोत्रः श्रीनिवासराव श्रीलक्ष्मी दंपत्योः श्रावणी नामधेयः पालनोलगोत्रः अनुसूया जगुबानी शिवरामकृष्ण हरिरामकृष्ण सह कुटुंबानां अनुवर्लपुरगोत्रः प्रसादराव पद्मावती दंपत्योः नागार्जुन सुचि सह कुटुंबानां कमलागोत्रः रामगोपाल पद्मावती दंपत्योः इनगलूरुगोत्रः शिवनागेश्वर अरुणकुमारी दंपत्योः गोविंदपालगोत्रः प्रवीण कुमार रेड्डी सुरेखा दंपत्योः यशवंत हिमवर्षा सह कुटुंबानां आत्रेयसुगोत्रः वेंकट सुब्रह्मण्यम वरलक्ष्मी दंपत्योः महातेजस्वी वेंकट साई रामाराव लक्ष्मी वेंकट साई अविनाश तेजा सह कुटुंबानां सारंगुरुगोत्रः रमेश रमण दंपत्योः चंद्रशेखर वैष्णवी सह कुटुंबानां भारद्वाजगोत्रः बालसूर्य सुब्रह्मण्य फणिकुमार शर्मनामधेयः आयुष्याभिवृद्ध्यर्थं सारणीसुगोत्रः सुंदरराव नामधेयः धर्मपत्नी समेता वंशी कृष्ण शर्मा निहारिका श्री सहस्राक्षी रमादेवी सुनील शर्मा सह कुटुंबानां रासनलगोत्रः रामबाबू अनुराधा दंपत्योः भार्गव साजी पूजिता साजी चौधरी सह कुटुंबानां तलुक नीलगोत्रः सुजन कुमार कुमारी दंपत्योः श्रीराधे नामधेयः सूर्यकुमार नामधेयः सूर्य शिवकुमार नामधेयः पुट्टमलगोत्रः नंदरेड्डी वेदांत रेड्डी विजयलक्ष्मी दंपत्योः साई हृदयरेड्डी हृषिकेश रेड्डी नामधेयः सह कुटुंबानां नेतालगोत्रः अप्पाराव नागनंदेश्वरी दंपत्योः मुसलमानगोत्रः कोटेश्वरराव रुक्मिणी देवी दंपत्योः हरिकृष्णा शिरीषा सान्विका सात्विका मुरली कृष्णा रेवती सह कुटुंबानां
श्रीवान श्रीमद रामकृष्ण स्वाति साहिबी ध्रुव कार्तिकेय सह कुटुंबानां घंट्रोल गोत्र भानु संदीप यामिनी मणिचंद्रा दंपत्योः शीघ्रमेव सत्संतान प्राप्त्यर्थं तारकलक्ष्मी नामधेयः यरमल गोत्रः रामांजनेय माधवी दंपत्योः नरसिंहराव मणिकंठ सह कुटुंबानां मल्लिट्टु गोत्रः मल्लारेड्डी नामधेयः मल्लारेड्डी लक्ष्मी दंपत्योः कीर्तिका नामधेयः पगडाल गोत्रः मुरली मोहन अमरा दंपत्योः वेंकट उत्तेज वेंकट उल्लास सह कुटुंबानां श्रीवत्स गोत्रः सूर्यनारायण राज्यलक्ष्मी दंपत्योः प्रवीणा नामधेयः वेंकट साई प्रसन्ना शिवरामकृष्ण शास्त्री नामधेयः श्रीवत्स गोत्रः रामकृष्ण उमा नाग प्रियांका दंपत्योः वेंकट प्रसन्न शिवनाग श्रीनिवास नामधेयः सह कुटुंबानां सर्वेषां यजमानानां तत्तद्गोत्राणां तत्तत्रामधेयानां सर्वेषां यजमानानां सह कुटुंबानां क्षेमस्थैर्य धैर्य विजय अभय आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ काममोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थ सिद्ध्यर्थं विष्णु आदित्य गणपति अंबिका समेत भवानी शंकर स्वामी अनुग्रह सिद्धि द्वारा सर्वेषां यजमानानां शरीरे आरोग्य सिद्ध्यर्थं यजमानस्य शरीरे वात पित्त श्लेष्म कपोद्भव नानाविध रोग निवारण द्वारा शरीरे आरोग्य सिद्ध्यर्थं विष्णु आदित्य गणपति अंबिका समेत भवानी शंकर स्वामी अनुग्रह सिद्धि द्वारा सर्वेषां यजमानस्य व्यापारे गृहे धन कनक वस्तुवाहनाभिवृद्ध्यर्थं सर्वेषां यजमानानां मनोभीष्टसिद्ध्यर्थं परमेश्वरानुग्रह सिद्धिद्वारा सर्वेषां यजमानस्य सपुत्रकस्य सपुत्रिकास्य सपौत्रकस्य सपौत्रिकास्य सद्विद्या प्राप्त्यर्थं सद्बुद्धि प्राप्त्यर्थं आयुष्याभिवृद्ध्यर्थं आरोग्यप्रसादसिद्ध्यर्थं परीक्षायाम् अत्यन्तश्रेण्याम् उत्तीर्णताप्रसिद्ध्यर्थं उन्नत उद्योग प्राप्त्यर्थं अनुकूल वर वधू प्राप्ति द्वारा पारिग्रहणाधिकार योग्यता प्रसिद्धि द्वारा पारिग्रहणाधिकार योग्यता प्रसिद्ध्यर्थं सत्संतान प्राप्त्यर्थं इष्टकाम्यार्थ प्रसिद्ध्यर्थं विष्णु आदि जगन्नाथ चंडिका समेत भवानी शंकर स्वामी उद्देश्य भवानी शंकर स्वामी प्रीत्यर्थं यावच्छक्ति ध्यान आवाहनादि षोडशोपचार पूजा पूर्वक श्री परमेश्वर प्रीतये रुद्राभिषेचनं करिष्ये आदौ निर्विघ्नेन समाप्त्यर्थं महागणाधिपति पूजाञ्च करिष्ये तदंग कलशाराधनं करिष्ये कलशं गन्धपुष्पाक्षरैरुद्धृत्य कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रसमाश्रितः मूले तत्रस्थो ब्रह्मा मध्ये मातृनास्पदः कुक्षोदसागरः सर्वे सप्तद्वीपावसुन्धरा ऋग्वेदोऽधर्वेदः सामवेदोऽख्यधर्मणः अङ्गैश्च सहिताः सर्वे कलशां समाश्रिताः ओम कलशेषु धावति पवित्रे प्रहिच्यते विद्येषु पथ्यते आपो वायुं सर्वं विश्वाभूतान्याप प्राणापाप पशव आपो नमापो ब्रह्म स्मरणापो विराडाप स्मरणापश्छन्दापुष्यापो ज्योतिपुष्यापो सत्यमान सर्वा देवता आपो भूर्भुवस्वराप ओम गंगे चमने जय कृष्णे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सरितं गुरु कावेरी तुंगभद्रा कृष्णवेण्यादि गोदमे भागीरथी च विख्याताः पंचगंगा प्रकीर्तिताः आयान्तु महागणपति पूजार्थं दुर्दक्षकारकाः करसूदकेन पूजा द्रव्याणि संप्रोक्ष्य गणपतिं संप्रोक्ष्य आत्मानं संप्रोक्ष्य ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् सांगं साधितं सवाहनं शशिक्तिं पत्नी पत्रपरिवार समेतम् अस्मिन् बिम्बे महागणपतिं आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम असुनीते पुनरस्मासु पुनः प्राणहिनो ध्येय भोगं जोपस्यम सूर्यमुच्चरन्तमनुभे मृयान स्वस्ति मृतं वै प्राणामृतमाप प्राणानि नजुधास्थानमुपजिते महागणाधिपते नमः स्थिरो भव प्रदो भव स्मुखो भव सुप्रसन्नो भव स्थिरासनं कुरु ध्यानं ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपवस्रवस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा आनशृण्वन्नोतिभिस्सीदसादरम् अगजानन पद्मार्गं गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे स्वामिन् सर्वजगन्नाथ यावत् पूजापसानकं तावत् पुंसति भावेन बिम्बेऽस्मिन् पीठेऽस्मिन् सन्निधिं कुरु महागणाधिपतये नमः ध्यायामि महागणाधिपतये नमः आवाहयामि महागणाधिपतये नमः नवरत्नखचितहेम सिंहासनं समर्पयामि महागणाधिपतये नमः पादयोः पाद्यं समर्पयामि महागणाधिपतये नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि महागणाधिपतये नमः मुखे आचमनीयं समर्पयामि महागणाधिपतये नमः स्नपयामि आपो हिष्ठेति तिसॄणां मन्त्राणां सिन्धुद्वीपो वाम्बरीष ऋषिः आपो देवता गायत्री छन्दः अभिषेचने विनियोगः ॐ आपो हिष्ठामायो भुवस्ताना महेरणाय चक्षसे योगश्यवतमोरसस्य बाजेते हराः उषातिरो मात्राः तस्मादनुङ्गमामगो यस्य क्षयाय स्मः आपो जन्याथाचनः महागणाधिपतये नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरम् आचमनीयं समर्पयामि ओम अभिवस्त्रा सुबसनान्युषादेन सुदगा पूजमानः इन्द्रावर्तमेनो हिरण्याब्धिश्वादधनो देवसोमा महागणाधिपतये नमः वस्त्रार्थं पुष्पं समर्पयामि एकं परमं विक्रमजात धैर्यसहं प्रस्तातो आयुष्यभक्तयं प्रथमं शुभ्रं यज्ञं रमस्तेजः महागणाधिपतये नमः यज्ञोपवीतार्थं पुष्पं समर्पयामि गन्धद्वारान्तरां नित्यपुष्टाङ्गरीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तां योगपयैश्वर्यं महागणाधिपतये नमः गन्धं महागणाधिपतये नमः गन्धं समर्पयामि
आज नहीं पराज निदुर्वा आज नेते पराज निदुर्वा रोहित पुष्पनी हृदाश्च पुंडरी काले समुद्रस्य ग्रहाय मे महागणाधिपति नमः गंधस्व वरलंकरणार्थं हरिद्राक्षदान समर्पयामि पुष्पैः पूजयामि ओम सुमुखाय नमः ओम एकदन्ताय नमः ओम कपिलाय नमः ओम गजकर्णकाय नमः ओम लंबोदराय नमः ओम विकटाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम गणाधिपाय नमः ओम धूमकेतवे नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम फालचंद्राय नमः ओम गजाननाय नमः ओम वक्रतुंडाय नमः ओम शूर्पकर्णाय नमः ओम हेरंबाय नमः ओम स्कंदपूर्वजाय नमः ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः ओम कुमारगुरवे नमः ओम श्री महागणाधिपतये नमः नानाविध परिमल पत्र पुष्पाणि समर्पयामि धूपं वनस्पत्युद्भवेदिव्यैर् नानागन्धैः सुसंयुतः आघ्रेयस्रवदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यता महागणाधिपतये नमः धूपमाघ्रापयामि साध्यं द्रवत्रिसंयुक्तमन्थिना योजनं विजङ्गृहाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यविरापः भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहिमां नृकाद्भुराद्विज्योतिर्नमोऽस्ते महागणाधिपतये नमः प्रत्यक्ष दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरम् आचमनीयं समर्पयामि नैवेद्यं महागणाधिपतये नमः नारिकेल सकलद्वय निवेदयामि ओम प्राणाय स्वाहा ओम पराय स्वाहा ओम याराय स्वाहा ओम दानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा मध्ये मध्ये अमृतपानयं समर्पयामि अमृतापिधानस्य पुत्रोपजं समर्पयामि हस्तोक्षालयामि पादोक्षालयामि शुद्ध आचमनीयं समर्पयामि पूगे भरेसगर्भैरागमजितं चुरसमाजितं ताम्बूलं प्रतिगृह्यतां महागणाधिपतये नमः ताम्बूलार्थम् अक्षतान् समर्पयामि मङ्गलनीराजनं महागणाधिपतये नमः नीराजनम् ओम हिरण्यपात्रं मधो पूर्णं दधाति मधुजो सानीति एकदा ब्रह्मणमुपहरति एकदेव विद्यमाना आयुष्तेजो दधाति महागणाधिपतये नमः आनन्दगर्भमङ्गलनीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि नमस्करोमि हर हर नमः पार्वती पतये हर हर महादेव शंभो श्रीकर जय गजानन महाराज की जय मंत्रपुष्पं सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरस्य विकटविघ्नराजो गणाधिपः धूमकेतुर्गणाध्यक्षः पालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डः शूर्पकर्णो हेरम्बस्कन्दपूर्वजः षोडशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् महागणाधिपतये नमः पादारविन्दयोः वेदोक्त सुवर्णदिव्यमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान्तरं कृतानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणपदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापशम्पात्राजिमां प्रभजा देवा शरणागतवत्सलानि यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम कारुण्यभावेन रक्ष रक्षविराजका महागणाधिपतये नमः आत्मप्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि छत्रचामरादि सर्वोपचारपूजा समर्पयामि यस्य स्मृत्याचरामुच्चारपः पूजा क्रियादिषु न्यूनं समोर्णान्यानि सद्यो वन्दे गणाधिपं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं गणाधिपा यत्पूजनं मया देवा परिपूर्णं तदुस्तवेनेन यावत् चित्तध्यानावाहनादिषोडशोपचारपूजा च भगवान् सर्वात्मका महागणपति सुप्रीतः सुप्रसन्नो वरदो भवतु उत्तरे शुभकर्मण्यविघ्नमस्ते भवन्तो उत्तरे शुभकर्मण्यविघ्नमस्तु वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा महागणाधिपतये नमः प्रार्थनान् समर्पयामि ॐ महागणाधिपतये नमः यथास्थानं प्रवेशयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च पूर्वसंकल्पित प्रकारेण विष्णु आदित्य गणपति अंबिका समेत भवानी शंकर स्वामी उद्दिश्य विष्णु आदित्य गणपति अंबिका समेत भवानी शंकर स्वामी प्रीतये रुद्राभिषेचनं करिष्ये ओम उरसासिर सादृश्य मनसा वचसादिधा पद्भ्यां कराभ्यां करणाभ्यां प्रणामोष्टांगमुच्यते अधात्मारकं शिवात्मारकं श्री रुद्रवे बन्ध्यायेतो शुद्धस्फटिक शंकाशं त्रिनेत्रं वज्रवक्रं ध्वजं सर्वाभरणभूषितं नीलग्रीवं सदाङ्किचन्नं नागयज्ञोपवीतरं नागाभरणभूषं च व्याघ्रजर्मोक्तिनीजकं कमण्डलवक्षसूत्रधरम् अभयवरगरं शूलहस्तं ज्वलन्तं कपिलजटाजुडरं शिखामुद्योतधारणं वृषस्कन्दसमारूढं उमादेहार्थधारिणं अमृतेनापृतं मुष्टिं नित्यभोगसमन्वितं दिग्देवता समायुक्तं सुरासुरनमस्कृतं नित्यं च शाश्वतं शुद्धं ध्रुवमक्षरमविदं सर्वविजापनम् ईशानं रुद्रं वै विश्वरूपिणम् एवं ध्यात्वा द्विजसंयुक्ततो देवीरमारभेतो अधातो रुद्रस्थानार्चनाभिषेकविधिं याख्यास्यामः उदते तीर्थे स्नात्वोदेत्य प्रजितो ब्रह्मचारी शुक्लवासाः तस्य दक्षिणाः प्रत्यग्रेसे तन्मुखं स्थत्पात्रे देवता स्थापयेतु प्रजनने ब्रह्मादिष्टु पादयोर्विष्णुस्तिष्ठतु हस्तयोर्हरस्तिष्ठतु बाह्वोरिन्द्रस्तिष्ठतु जठरे अग्निस्तिष्ठतु हृदये शिवस्तिष्ठतु कंठे वसवस्तिष्ठन्तु भक्त्रे सरस्वतीतिष्ठतु
मूर्ध्यादित्यास्तिष्ठतु शिरस महादेवस्तिष्ठतु शिखायां वामदेवस्तिष्ठतु पृष्ठे पिनाकितिष्ठतु पुरतः सूर्यतिष्ठतु पार्श्वयो शिवाशङ्करो तिष्ठेतां सर्वतो वाजिस्तिष्ठतु ततो बहिः सर्वतो ज्वालामाला पुरुषास्तिष्ठतु सर्वेष्वङ्गेषु सर्वदेवताः यथास्थानं तिष्ठन्तु मां रक्षन्तु मम सहकुटुम्बानां सर्वेषां यजमानानां भक्तजनानां रक्षन्तु अग्निर्मेवाजस्रुतीति धालिङ्गभङ्गानि संयुज्य ओम अग्निर्मे वाचिस्रुतः ओम अग्निर्मे वाचिस्रुतः वाक्हृदये हृदयमये अहमृते अमृतं ब्रह्मणि वायुर्मे प्राणे स्रुतः प्राणो हृदये हृदयमये अहमृते अमृतं ब्रह्मणि सूर्यो मे चक्षुषि स्रुतः चक्षुरो हृदये हृदयमये अहमृते अमृतं ब्रह्मणि चन्द्रमा मे मनसि स्रुतः मनो हृदये हृदयमये अहमृते अमृतं ब्रह्मणि दिशो मे श्रोत्रे स्रुतः श्रोत्रको हृदये हृदयमये अहमृते अमृतं ब्रह्मणि आपो मे रेतसि स्रुतः रेतो हृदये हृदयमये अहमृते अमृतं ब्रह्मणि पृथिवी मे शरीरे स्रुता शरीरगुं हृदये हृदयमये अहमृते अमृतं ब्रह्मणि ओषधि वनस्पतयो मे लोमसि स्रुताः लोमानि हृदये हृदयमये अहमृते अमृतं ब्रह्मणि इन्द्रो मे बले स्रुतः बलगुं हृदये हृदयमये अहमृते अमृतं ब्रह्मणि पर्जन्यो मे मूर्ध्नि स्रुतः मूर्धा हृदये हृदयमये अहमृते अमृतं ब्रह्मणि ईशानो मे मण्ड्यो स्रुतः मण्ड्युर्हृदये हृदयमये अहमृते अमृतं ब्रह्मणि आत्मा आत्मनि स्रुतः आत्मा हृदये हृदयमये अहमृते अमृतं ब्रह्मणि पुनर्म आत्मा प्रदाजुरागातो पुरःप्राणपुरलाको तमागातो वैश्वानरस्थिरवावधारः अन्तस्तिष्ठत्वमृतस्य गोपाः एवं यथा लिङ्गमङ्गानि समृज्याधेनं गन्धपुष्पाक्षतधूपदीप नैवेद्यताम्बूलेभ्यत्यात्मानं प्रत्याराधयेतो आराधितो वृष्टिस्तो सिद्धेर्देवासुरादिभिः आराधयामि भक्त्याद्वाङ्गृहाण महेश्वरः ओम आत्मावहन्तो हाराय सचेतस स्वेतेरस्वैः साकेतपद्मे वाताजवैर्बलवद्भिर्मनोजवैराजाय शीघ्रं मम हव्याय शर्वोम ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्म शिवो मे अस्तु सदा शिवोम ओम ओम ईशानमावाहयामि इत्यावाक्याध्यानं मण्डलान्तर्गतं हिरण्मयं भ्राजमानबुभुषं सुजस्मितं चण्डदीतितमखण्डविग्रहं चिन्तयेन् मुनिसहस्रदेवतं शङ्करस्यता कथामृतं चन्द्रशेखरगुणातीर्थं नीलकण्ठतव पादसेवनं सम्भवन्तु मम जन्म जन्मनि स्वामिन् सर्वजगन्नाथ यावत् पूजावसानकं तावत् मम भावेन लिङ्गेऽस्मिन् पीठेऽस्मिन् सन्निधिं कुरु अंतरंग कलशाराधनं करिष्ये कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रसमास्पदः मूले तत्रस्थो ब्रह्मा मध्यमरुणास्पदः कुक्षोदसागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो क्षुद्रमणः अङ्गैश्चतुर्हिताः सर्वे कलशां समास्पदाः ओम आकलशेषु धावति पवित्रे प्रहिष्यते उक्थे ऋग्वेदपतिदा भुवा इदं सर्वं विश्वाभूतान्यप प्राणवाप पशवा आपो नमापो प्रथमः स्मरणापो विरणाप स्मरणापश्चन्दाक्षापो ज्योतिपुष्यापो ज्योतिपुष्यापो सत्यमाप सर्वा देवता आपो भूर्भुवः स्वरापो ओम गंगे च यमुने च कृष्णे गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी सरितं कुरु कावेरी तुंगभद्रा च कृष्णवेण्यादिगोदावरी भागीरथी च विख्याताः पंचगंगाः प्रकीर्तिताः पंचगंगाः प्रकीर्तिताः आजान्तु महादेव पूजार्थं दुर्दक्षेकारकाः कलशोदकेन शङ्खं प्रक्षाल्य शङ्खम् उदकमापूर्य शङ्खे गन्ध पुष्प अक्षतैर्भ्यर्च्य शङ्खपूजां करिष्ये शङ्खपीठे ब्रह्माणमावाहयामि शङ्खमध्ये आदित्यमावाहयामि शङ्खहृदये चन्द्रमावाहयामि शङ्खाग्रे गंगा सरस्वती मावाहयामि शङ्खं चन्द्रार्कदेवच्चमुरं जानदेवतं पृष्ठे प्रजापतिं जानते गंगा सरस्वती पृथिवीजां जानतीर्थानि वासुदेवस्य जाज्ञा सङ्ख्ये तिष्ठन्ति सर्वाणि तस्मात् शङ्खं प्रपूजयेत् त्वं पुरासा गुरुवत्तुना विष्णुना दत्ते सर्वदेवहितार्थाय पाञ्चजन्यनमोस्तुते गर्भादित्यादि भूतानां विदीर्जन्स्ते सहस्रशः तपरादेन पादले पाञ्चजन्यनमोस्तुते दर्शनेनापि शङ्खस्य स्परशने सर्वदा विलेजात् पापानि विवद्भास्प्रोदये स्तुत्वा शङ्खं गृहीत्सामन्त्रे देवैश्वरेश्वरैः प्रोक्षयेत् देवमात्रां पूजाद्रव्याणि सर्वशः पाञ्चजन्यादि विद्महे पावमानादिमहि तन्नशङ्खं प्रचोदयात् शङ्खोदकेन पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष्य आत्मानं च सम्प्रोक्ष्य पीठार्चनं आत्मानं च सम्प्रोक्ष्य पुनः उदकं किञ्चित् कलशमापूर्य पुनः उदकं देवस्य ईशान्यभागे विसृज्य प्रणव मन्त्रेण द्वादशवारेण शङ्खेन उदकं पूरयित्वा ॐ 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 ओम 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 पुनः गंध पुष्प अक्षतैर्भ्यर्च्य शङ्खं यथास्थानमुपविश्य पीठार्चनं करिष्ये ओम आधारशक्तिर्मा मूलप्रत्ययम् उत्साजमा कूर्माजमा शेषाजमा अनन्ताजमा गरुडाजमा प्राग्द्वारे द्वारश्रीर्मा धात्रेर्मा विधात्रेर्मा दक्षिणद्वारे द्वारश्रीर्मा चण्डाजमा प्रचण्डाजमा पश्चिमद्वारे द्वारश्रीर्मा द्विजाजमा द्विजाजमा उत्तरद्वारे द्वारश्रीर्मा बलाजमा प्रबलाजमा
ओम चिक्षिक्तिर्मा गंगाजर्मा यमुनाजर्मा दित्यजर्मा केशरेभ्यर्मा तन्मध्ये त्रिदीपाजर्मा त्रिदीपमध्ये वेदिकाजर्मा वेदिका मध्ये कल्पवृक्षाजर्मा कल्पवृक्षस्याधस्तातो रत्नसिंहासनाजर्मा तन्मध्ये विष्णु आदित्य गणपति अंबिका समेत भवानी शंकर स्वामिने नमः। ओम त्रयंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकामिव बन्धना मृत्योन्मुक्षयमामृतातो विष्णु आदित्य गणपति अंबिका समेत भवानी शंकर स्वामिने नमः। स्थापनमुद्रां दर्शयित्वा ध्यानम् भागर्धाविव संपृक्तो भागर्ध प्रतिपत्तये जगतः पितरौ वन्दे पार्वती परमेश्वरौ शान्तं पद्मादरस्थं शशिधरमुकुटं पञ्चविक्रं त्रिनेत्रं शूलं वज्रं च खड्गं परशुमभजतं दक्षभागे वहन्तं नागं पासं च घण्टां प्रलयहुतवहं साङ्कुशं वामभागे नानालङ्कारयुक्तं स्फटिकमणिदीपं पार्वतीं नमामि। विष्णु आदित्यगणपत्यम्बिका समेत भवानी शङ्करस्वामिने नमः। ध्यायामि सद्योजातं प्रपद्यामि आवाहयामि सद्योजाताय नमो नमः। विष्णु आदित्यगणपत्यम्बिका समेत भवानी शङ्करस्वामिने नमः। आसनं समर्पयामि भवे भवेनादिपाद्यं समर्पयामि भवे भवस्वमामध्यं समर्पयामि भवद्भवाय नमः। आचमनीयं समर्पयामि वामदेवाय नमः समर्पयामि। ओम आपोहिष्टामायो भवस्ताना ऊर्जेदाधातरा महेरणाय चक्षासे योगश्चित्तमोरसस्य भाजयते हरः उषतीर्वमात्राः तस्मादरङ्गमामभोजशिक्षयाय दिम्बाथा आपो जलयाथाक्षणः। ओम क्षीरस्नानं करिष्ये। नमः पार्वतीपतये हर हर महादेव। ओम आप्याय स्वसमेतुते विश्वदस्सो ममुष्णिजौ भवावाजस्य संगते सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवेनादि भवे भवस्वमां भवोद्भवाय नमः। विक्रामन्नो कारषं विष्णोरस्वस्य वाजिनः सुरभिनो मुखाकर्षण आयुगोषणादिषु वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रधानाय नमः सर्वभूतगमनाय नमो मनोन्मनाय नमः। शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि देवोपस्थितोत्पन्नाः प्रच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्तेऽस्तु रुद्ररूपेभ्यः। मधुवातार्धाजिते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्नः सन्तोषधीः मधुरक्तमुतोषधुमत्पार्थिवग्मजः मधुज्योरस्तनः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागुमस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। स्वादुःपमस्य दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सोहवीतु नाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वाजवे बृहस्पतये मधुमागुमदाभ्यः। ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवों शर्करास्नानं समर्पयामि। याः फलनीर्जाफला पुष्पायाश्च पुष्पिनीः बृहस्पतिप्रसूतास्तानो मुञ्चन्त्वकुम्भसः। ओम हिरण्यवर्णः सुजयः पावकाया सुजातः कश्यपोजास्मिन्द्रः अग्निया गर्भन्धेरूपास्तानः आवश्यकुश्वना भवन्तु। या साग्निराजा वरुणो यादमध्ये सत्यान् प्रदेववस्मिराणां मधुश्चुतस्सुजो याः पावकास्तानः आवश्यकुश्वना भवन्तु। यासां देवादिवगृह्णन्ते भक्षण्या अन्तरिक्षे गोदा भवन्ति। याः पृथिवीं वजसोऽन्तर्ति शुक्रास्तानः आवश्यकुश्वना भवन्तु। शिवेन माचिक्षुरा पश्यता पश्यता तन्वोपस्मृतत्वशमे सर्वागमग्नेगुमृप्सशुदो हवे भोपजपच्चोबलमो जोनधत्ता आपोहिष्ठ भूमुखो आपोहिष्ठामयो भवस्तानं ऊर्जे दधातरा महिरणानि चक्षसे यो वः शिवतमोदसस्तस्य भाजयते नः उषातीरिव मात्रः तस्मा अरङ्गमामभोजशिक्षयाय जिन्वाथा आपो जलयाथाजिनः। श्री भवानी शंकर स्वामिने नमः। यथासिक्तमलावकर्षणस्नानं समर्पयामि। अस्य श्रीरुद्रस्य प्रश्नस्य अघोर ऋषिः अनुष्टुप् छन्दः संकर्षमूर्तिस्वरूपो योऽसावादित्यः परमपुरुषदेशरुद्रो देवता अग्निकृतचरमायामिष्टकायागो श्री विष्णु आदित्य गणपत्यम्बिका समेत भवानी शंकर स्वामी प्रीत्यर्थे अभिषेचने विनियोगः। सकलस्य श्रीरुद्राध्यायस्य श्रीरुद्रो देवता एका गायत्री छन्दः तिस्रो ऋषभः तिस्रः पङ्कजः सप्तानुष्टुभो द्वे जगत्यो परमेश्वर ऋषिः श्री विष्णु आदित्य गणपत्यम्बिका समेत भवानी शंकर स्वामी प्रीत्यर्थे अभिषेचने विनियोगः। नमः शंभवे च अग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्य नमः मयोभवे च दर्शपौर्णमासात्मने तर्जनीभ्य नमः नमः शंकराय च चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्य नमः मयस्कराय च निरुडवसुन्धात्मने नमः नमः शिवाय च ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्य नमः शिवतराय च सर्वकृतात्मने करतलकरपृष्ठाभ्य नमः नमः शंभवे च अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः मयोभवे च दर्शपौर्णमासात्मने सर्वे स्वाहा नमः शंकराय च चातुर्मास्यात्मने शिखायै
मयस्कराय च निरुडुपसुन्धात्रेकपचायहं नमः शिवाय च ज्योतिष्ठमात्मने नेत्रत्रयाय औषधौ शिवतराय च सर्वकृत्पात्मने अस्त्राय पातु भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः ध्यानम् आपातालनवस्थलान्तभुवन ब्रह्माण्डमावस्फुरत् ज्योतिस्फाटिकलिङ्गभवने विलसत्पूर्णेन्दु भान्तामृतिः अस्तोकापदलोकमेशमनसं रुद्रानुभागान्यबन्ध्यायेति सिद्धतये विप्रोऽपि शुञ्चेक्षमं ब्रह्माण्डव्याप्तदेहाभिधे मरुचो भाषमाना भुजङ्गैः कण्ठे कालाः कबर्ता कलिदग्राश्चण्डकोदण्डहस्ताः त्रिक्ष्या रुद्राक्षभूषाः शाम्भवा मूर्तिभेदाः रुद्रा श्री रुद्रसूक्तप्रतिभवा नः प्रयच्छन्तु सौख्यम् ॐ विश्वञ्च मे मयश्च मे प्रजञ्च मे नो कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे जन्ताच मे धन्ताच मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञातृञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे क्षीरञ्च मे रजश्च मे अर्धञ्च मे मृदञ्च मे चक्षुञ्च मे नामयश्च मे जीवादुश्च मे दीर्घादिष्पुञ्च मे मित्रञ्च मे भजञ्च मे सुगञ्च मे सयञ्च मे सूषाच मे सुदिनञ्च मे ॐ शम्भवे नमः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमण्डव उतो दैषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः या तैषुष्यवतः शिवं बभूवते धनुः शिवासरब्जाय रवतया नो रुद्रं रय या ते रुद्र शिव तनुरघोरपापकाशिनी तयास्तनुवा शन्तमया गिरिशन्ताभिजातसीः यामिषङ्गिरिषन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्गुरुमाहि पुंसि पुरुषं जगत् शिवेन भजसा त्वागिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्वगुं सुमः अध्यगोचरधिभक्ता प्रथमो दैव्योऽभिजगु अहीगुश्च सर्वाञ्जम्भयिन् सर्वाश्च धान्यः असो यस्ताम्रो अरुण उत बभ्रुसु मङ्गलः ये क्षेमागुं रुद्राभियोगुच्छ्रिताः सहस्रसो वैशाखुं कीरयिमहे असंयो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपादुसन्नदुसन्नहार्यः उदैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयादिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीधुषे अधोये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो कारं नमः प्रमुञ्च धन्वनस्तौ भयोराग्नियोज्याम् याश्च ते हस्तक्षवः पराता भगवो वप अवतत्य धनुष्पगुं सहस्राक्षशते शुधे निसीर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भवा विद्युन् धनुः प्रपर्दिनो विशल्यो बाणभागूता अनेधन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः याते हेतन्मेधुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्तमलक्ष्म्या नमस्ते अस्त्वायुधाय नातताय धृष्टवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतेरस्मान् रुदन्तु विश्वतः अद्धोय ईशुधिष्ठबाले अस्मन्निषेधितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनाङ्गे दिशां च पतये नमो वृक्षेभ्यो पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय कृषीमते पथीनां पतये नमो व्याधिनेन्नानां पतये नमो हरिकेशायोपभीतिरे पुष्टानां पतये नमो भवस्य हेत्यै जगदां पतये नमो रुद्राय ददाविने पतये नमो नमः सूताय हन्ताय वराणां पतये नमो रोहिताय स्थपतये पतये नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो भुवन्तये वारिवस्कृताय पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्नीनां पतये नमो कृष्णरीताय भावते सत्परां पतये नमः सहमानाय लिङ्गाधिनीनां पतये नमो ककुभाय निषङ्गिने स्तेनानां पतये नमो निषङ्गिन इषुधमते तस्कराणां पतये नमो वञ्चते परिवञ्चते साधूनां पतये नमो निचेलते परिचरारण्यानां पतये नमो गाविभ्यो जिधावो सद्भ्यो मुष्टरां पतये नमो शिवभ्यो नक्कैशरभ्यप्रकुञ्चानां पतये नमो उष्णीशिले गिरिचराय कुरुञ्चानां पतये नमो इषुमद्भ्यो धन्वादिभ्यश्च आतन्वानेभ्यः प्रजधानेभ्यश्च भो नमो आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्च भो नमो
विद्येभ्यश्च भो नमो नमः आसीनेभ्यश्च जानेभ्यश्च भो नमो नमः सबद्धो जातेभ्यश्च भो नमो नमः तिष्ठभ्यो दावभ्यश्च भो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च भो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च भो नमः नमः व्याधिनेभ्यो विविध्येभ्यश्च भो नमो नमः पुगणाभ्यश्च भो नमो नमो वृत्सेभ्यो वृत्सपतिभ्यश्च भो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च भो नमो नमो गणपतिभ्यश्च भो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च भो नमो नमो महद्भ्यः भो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यश्च भो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च भो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च भो नमो नमः क्षत्रुभ्यः संग्रहीतृभ्यश्च भो नमो नमस्तक्षभ्यो भो नमो नमः कुलालेभ्यः कर्णालेभ्यश्च भो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च भो नमो नमः सुकृभ्यश्च भो नमो नमः मृगयुभ्यश्च निभ्यश्च भो नमो नमः श्रद्धश्च भो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च वसुपतये च नमो नीलग्रीवाय च नमः कपर्दिने च व्यक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च नमो मीढष्टमाय केशमने च नमो हस्ताय च वामनाय च नमो बृहदे च महीयसे च नमो वृद्धाय च नमो अग्रयाय च प्रथमाय च नमः आचरे च जगाय च नमः शीघ्रियाय च शीघ्राय च नमो भूम्याय च वस्पन्याय च नमः स्रोतस्याय च दीप्त्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च प्रजाय च नमो मध्यमाय च अपगताय च नमो धन्याय च बुद्धियाय च नमः सोभ्याय च प्रतिशर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमो उद्भव्याय च खय्याय च नमः श्लोक्याय च वसान्याय च नमो पुण्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आसुषेनाय च श्रुताय च नमः सुराय च चावभितते च नमो वर्धिने च वरुधिने च नमो बिल्विने च वचने च नमः सुधाय च सुदशेनाय च नमो दुन्दुभ्याय च हरिण्याय च नमो धृष्टवे च प्रमृषाय च नमो दूताय च प्रहिताय च शेषुधमते च नमः श्रीक्षेषवे च विधने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः सूर्याय च नमः काट्याय च नीत्याय च नमः सूर्याय च नरस्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय च भट्टाय च नमो वश्याय च नमो महेशाय च विजित्याय च नमो ईद्याय च दत्ताय च नमो वात्याय च रेश्मयाय च नमो वास्तव्याय च वास्तवाय च नमः सोमाय च रुद्राय च नमः स्थात्राय च अरुणाय च नमः शैवाय च वसुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हरियते च नमो वृक्षेभ्यो हरियतेभ्यो नमः साराय च नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च नमस्तेभ्याय च पूर्याय च नमः पाद्याय च भाग्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आधार्याय च राज्याय च नमः शिष्याय च फेर्याय च नमः सिद्धाय च प्रभास्याय च नमः हिरण्याय च प्रवत्साय च नमः पिगुंधलाय च क्षीणाय च नमः कवर्तिने च पुरस्तये च नमो गोष्ठ्याय च वृक्षाय च नमः स्तल्प्याय च देश्याय च नमः काट्याय च ह्रियाय च देश्याय च नमः पागं सद्याय च रजस्याय च नमः सुष्ट्याय च हरित्याय च नमो लोक्याय च लक्याय च नमः ऊर्जाय च पन्नसज्जाय च नमो भुगरमाणाय च भिघ्नते च नमः आख्यते च प्रख्यते च नमो वक्रिकेभ्यो देवानागुंहृतेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो हरेभ्यो नमः अनिभक्तेभ्यः द्रावे अन्धसस्पते दरिद्रनीललोहिता येषां पुरुषाणां येषां पशूनां माभेर्मा रोमो येषां याते रुद्रशिवा तनो शिवा विश्वाः भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी तया रुद्रधीमते इमान् रुद्राय तपसे कवर्धिने क्षितिवीराय प्रभरामहे मजो यथा निश्यपशत्रमते तुस्पते विश्वं पुष्टङ्ग्रामे अस्मिन्नाकरं रुडानो रुद्रोमयस्पतिक्षतिवीराय नमसाधिधेमते यच्छञ्जयोस्तमनुराये पिता तस्यामधुरप्रणीतौ मानो महान्तमुदपारोर्भगं मानमुक्षन्तमुदमानमुक्षितौ मानोमधीः पितरम्मोतमातरं प्रजामानस्तनभोरुद्रवीर्षः मानस्तोके धनहेमान आयुषमानो गोषमानो अस्ये श्रीर्षः वीरान्मानो रुद्रभावितो बधीरविश्वन्तो नमसा विधेमते आरात्ते गोभ्यभूतपूरुषग्धे सुम्नमस्मेते रक्षाचनो अथितिदेव प्रोक्ष्यथा जन शर्म यच्छद्विवरः स्वहि श्रुतङ्गर्तसदञ्जुवानं मृगन्न भीममुपहतृमुग्रौ मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मिन्निवन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेदरमृक्कवरित्वेषस्य दुर्मदरधायोः अवस्थिरामघवद्युस्त्रेष्वमीढ्वस्तोकादिपरयालमुडया मीढुष्टमशिवतमशुभोरः सुवना भव
परमे वृक्षायुधो निधाय कृतं वसानाधरनापं विकिरत विलोहि धर्मस्तेऽस्तु भगवः यास्ते सहस्रगो हेतयोऽन्यमस्तुन्यमवन्तुताः सहस्राणि सहस्रधा बाहुवोस्तव हेतयः ताशामीचारो भगवः पराचीनामुखाकृति सहस्राणि सहस्रसो ये रुद्रादिभूम्याम् तेषाकुं सहस्रयोजने वधन्वानिधन्मसि अस्मिन् महत्यं नवेऽन्तरिक्षे भवाधि नीलग्रीवाश्चिनिकण्ठाः शर्वा अधः क्षमाजराः नीलग्रीवाश्चिनिकण्ठादिवको रुद्राववस्थिताः ये वृक्षेषु सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतिजगदकवज्रः ये अन्येषु विद्यन्ते पात्रेषु रोजरानो ये पथां पतृक्षैलभृतादिजिधः ये तीर्थानि प्रजरन्तु श्रुकावन्तो निशिङ्ग्रः ये एतावन्तष्टभूयागुंसश्च दिशो रुद्राविदस्तिरे तेषाकु सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अन्तरिक्षे ये दश प्राचे दश दक्षिणा दश प्रतीचे दशोदीचे दशोद्वास्तेभ्यो नमस्ते नो मृजन्तु ते विष्णोश्च हन्तेष्टि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नो यो वासयो ओषधीषु यो रुद्रो सम्भुवनाभिवेशस्ते रुद्राय नमोऽस्तु तमुष्टिः यश्वधर्मायो विश्वशक्तिः देवेशविस्या यक्षामहे सौमनसाय रुद्रनमोऽभ्यदेवमचरन्दुवस्वा अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषजोजं शिवाभिमर्शनः ये ते सहस्रमयुतं पाशा मृत्योमर्त्याय हन्तवे तान्यस्य माया सर्वानवेजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा प्राणानां ग्रन्थिरसिरुद्रमाणं शान्तकः तेनान्येनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि सदा शिवो त्वमग्ना विश्वसंजोतसेवा वृद्धन्तमाङ्ग्रः द्युम्नैर्वाजे भिदागितौ वाजश्च मे प्रथमश्च मे प्रजतिश्च मे प्रजतिश्च मे धीतिश्च मे कृतश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुतश्च मे प्राणश्च मे पानश्च मे ध्यानश्च मे सुश्च मे चित्तञ्च मे आधिरञ्च मे वाच्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च मे भोजश्च मे सहश्च मे आयुश्च मे जराच मे आत्मा च मे तरोश्च मे शर्म च मे परम च मे अङ्गार च मे स्थान च मे पुरोकुश च मे शरीराणि च मे ज्येष्ठञ्च मे आधिपत्यं च मे मङ्गश्च मे भामश्च मे मश्च मे न्धश्च मे जेमा च मे महिमा च मे मरिमा च मे प्रतिमा च मे वृष्मा च मे द्राभुजा च मे वृद्धिश्च मे बुद्धिश्च मे सत्यञ्च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनञ्च मे बधश्च मे कुलश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जानञ्च मे ज्वरिष्यमानञ्च मे सूक्तञ्च मे सुमधञ्च मे नित्यञ्च मे वेद्यञ्च मे भूतञ्च मे भविष्यच्च मे सुगञ्च मे सुमदञ्च मे अर्थञ्च मे अर्थश्च मे कृत्यञ्च मे कृत्यश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे सिञ्च मे मजश्च मे प्रजञ्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वश्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रवणञ्च मे जन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संमिच्च मे ज्ञातञ्च मे सुश्च मे प्रसूश्च मे क्षीरञ्च मे रजश्च मे अर्थञ्च मे मृदुञ्च मे दक्ष्मञ्च मे नामञ्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे मित्रञ्च मे भजञ्च मे सुखञ्च मे सजनञ्च मे सूषा च मे सुदरञ्च मे भुक्च मे सुनृता च मे भजश्च मे रथश्च मे घृतञ्च मे मधुञ्च मे शक्तिश्च मे समीरश्च मे घृतश्च मे वृष्यश्च मे जीत्रञ्च मोदभिद्यञ्च मे रजश्च मे राजश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभुज मे प्रभुज मे भुज मे भुजश्च मे भुरञ्च मे भुरवञ्च मे क्षुरश्च मे कुजवाश्च मे नञ्च मे क्षश्च मे रेहयश्च मे यवाश्च मे माशाश्च मे इन्द्राश्च मे बुद्धाश्च मे खल्वाश्च मे गोधूमाश्च मे मुसराश्च मे प्रजंगश्च मे मेनश्च मे श्यामागाश्च मे निवाराश्च मे अश्वाश्च मे मृत्तिकाश्च मे गृहश्च मे प्रबलाश्च मे शुक्लाश्च मे वस्तिश्च मे हिरण्यश्च मे श्यामश्च मे रोहश्च मे कृष्च महापश्च मे विरुदश्च ओषधयश्च मे पृष्ठवत्स्यञ्च मे कृष्णवत्स्यञ्च मे गाम्याश्च मे मचमारण्याश्च यज्ञेन कल्पन्तां वित्तञ्च मे वित्तश्च मे भूतञ्च मे भूतश्च मे वसुश्च मे मधुश्च मे क्रमश्च मे शक्तिश्च मे धश्च मे येमश्च मे इन्द्रश्च मे गिरिश्च मे अग्निश्च मे इंद्रश्च मे सोमश्च मे इन्द्रश्च मे सविता च मे इन्द्रश्च मे सरस्वती च मे इन्द्रश्च मे पूषा च मे इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मे इन्द्रश्च मे मित्रश्च मे इन्द्रश्च मे वरुणश्च मे इन्द्रश्च मे त्वष्टा च मे इन्द्रश्च मे धाता च मे इन्द्रश्च मे विष्णुश्च मे इन्द्रश्च मे ज्योतिश्च मे इन्द्रश्च मे मरुतश्च मे इन्द्रश्च मे विश्वे च मे देवादिन्द्रश्च मे पृथिवी च मे इन्द्रश्च मे अन्तरिक्षं च मे इन्द्रश्च मे द्यौश्च मे इन्द्रश्च मे दिदश्च मे इन्द्रश्च मे मूर्धा च मे इन्द्रश्च मे प्रजापतिश्च मे इन्द्रश्च मे अग्निश्च मे रश्मिश्च मे राभ्यश्च मे देवदश्च मे वागुश्च मे इन्द्रजामश्च मे ऐन्द्रवाजश्च मे मैत्रावरुणश्च मे स्वरश्च मे प्रतिपस्तानश्च मे रुद्रश्च मे मन्त्री च मे आग्रजश्च मे वैश्वदेवश्च मे देवश्च मे वैश्वानश्च मे ग्रहाश्च मे दिग्राह्याश्च मे इन्द्राग्निश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्पदीयाश्च मे माहेन्द्रश्च मे आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्टश्च मे पात्रिवश्च मे हारयोजनश्च मे जिह्मश्च मे बलिश्च मे वेदिश्च मे निश्चयाश्च मे सृजश्च मे जमदाश्च मे ग्रावानश्च मे स्मरवश्च पूर्वाश्च मे धृषवनीच मे क्लोरगलश्च मे वाजव्यानश्च मे पूतवृक्षवाधवर्यश्च वाग्नीध्रञ्च मे हविर्दानश्च मे बृहश्च मे धृतश्च मे पुरोडाशाश्च मे पचताश्च मे वृद्धश्च मे स्वकाकारश्च मे अग्निश्च मे कर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे स्वनेधश्च मे पृथिवी च मे दिदश्च मे दिदश्च मे द्यौश्च मे शुक्लेन्द्रजो तिथश्च मे जिज्ञेन कल्पन्तामुच्च मे सामच मे स्तोमश्च मे युश्च मे दीक्षा च मे तपश्च मे अर्धश्च मे व्रतञ्च मे होरात्रयो वृष्ट्याप्रोहात्रधन्धरे च मे जिज्ञेन कल्पेता
गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रिजश्च मे त्रिजवीच मे जवाक्य मे जविच मे पंचाश्च मे पंचाविच मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्साच मे त्रिजवाक्य मे त्रिजविच मे वष्टवाच मे वष्टविच मे उक्षाच मे वसाच मे प्रगवश्च मे वेहच मे नग्वाच मे धीरश्च मे आजो यज्ञेन कल्पतां प्राणो यज्ञेन कल्पतां वारो यज्ञेन कल्पतां ज्ञानो यज्ञेन कल्पतां चक्षुः यज्ञेन कल्पतां श्रोत्रो यज्ञेन कल्पतां मनो यज्ञेन कल्पतां वाक् यज्ञेन कल्पतां आत्मा यज्ञेन कल्पतां यज्ञो यज्ञेन कल्पतां एकाच मे तिस्सश्च मे पंचच मे सप्तच मे नवच मे एकादशच मे त्रयोदशच मे पंचदशच मे सप्तदशच मे नवदशच मे एकविंशतिश्च मे त्रिजविंशतिश्च मे पंचविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशतिश्च मे त्रयस्त्रिंशतिश्च मे चतुस्रश्च मेष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे अष्टाचत्वारिंशच्च मे द्वादश्च प्रथमश्च वयश्च कृतश्च सुरश्च मूर्धाजव्यष्टिश्चान्त्यादिश्चान्त्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च इडादेव भूर्भुवनजनेर्बृहस्पतिर्था मदानि संविंशतिर्विश्वे देवासूक्तवादिदेवमातर्मामाहिमुंसेर्मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुभक्ष्यामि मधुपदिष्यामि मधुदीन् देवेभ्यो भाजमुत्यासुको शुश्रूषेण्यां मनुष्येभ्यस्तम्मा देवा अमृतशोभायै पितरो नमदन्तु ॐ शान्तिः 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 सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षसहस्रपाद तद्भूमिं विश्वतो भृत्वा अत्यतिष्ठदशाङ्गुलं पुरुषये वेदगुं सर्वं यद्भूतं यत्सभव्यम् उतामृतत्वशेषणः यदनेनातिरोहति एतावानस्य महिमा अतोऽध्यायगुश्च पुरुषः पादोऽस्य लक्ष्मभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्ध्वौदे पुरुषः पादोऽस्य भवत्पुनः तातो विश्वङ्गत्रामतो शासनानसने अभि तस्मात् विराडराजता विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिच्यत पश्चात् भूमिमधो पुरः यत्पुरुषेण हविषा देवायुज्यमतन्वत वसन्तो अस्य सीताज्यम् ग्रीष्मयुद्धशरद्भविः सप्तास्या सम्परिदयः त्रिसप्तसन्धकृताः देवायज्ञं तन्वानाः अबध्नन् पुरुषं पशुं तैयज्ञं बर्हसि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देव अयजन्त साध्याध्वयश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वभूतः समृतं पृषदाज्यं पशुगुश्चागुश्चक्रे वायव्यानो आरण्यान् ग्राम्याश्रये तस्मात् यज्ञात् सर्वभूतः अर्धसामानि जग्भिरे छन्दागुंसि जग्भिरे तस्मात् यस्तस्मादजायत तस्मादश्वाजायन्त एकेषो भयागतः गावो हजग्भिरे तस्मात् जात आजावयः यत्पुरुषं वेददुः कटिधाव्य कल्पयन् मुखं किमस्य गौ बाहु कावूरूपादा उच्यते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यपुतः ऊरुजलस्य वैश्यः पद्मां शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुर्जायत नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोर्जौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्श्रोत्रात् तथा लोकम् अकल्पयन् वेदाहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विदित्य धीरः नामानि कृत्वाभ्युपदति यदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार सत्रः प्रविद्वान् यदि सचतस्रः तमेवं विद्वानमुदय भवति नान्यः पन्था अजनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् देहरागं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अभ्यस्तम्भूतः पृथ्वीजैरसा च विश्वकर्मणः समवर्तनादि तस्य प्रस्तावितद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमादानमग्रे वेदाहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वानमुदय भवति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बाहुः तस्य धीरा परिजानन्ति योनिं ऋषीणां पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्यः आदपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो ऋषाय ब्रह्मये अजं ब्रह्मं जनयन्तः देवा अग्रे ददा ब्रुवन् यस्त्वयं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा सन्नसे ह्रीश्चरे लक्ष्मीश्च पत्न्योः अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्याप्तम् इष्टं मनुष्याणाम् अमुं मनुष्याणां सर्वं मनुष्याणां तच्छय्योरावृणीमहे गातुं यज्ञपदये दैवी स्वस्तिरस्तनः स्वस्ति मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातुभ्यः शन्नो अस्तद्विपदे शंसदस्वरे
ओम शांति शांति शांति। ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्यं लक्ष्मीं जातवेदमुमावः तामावः जातवेदलक्ष्मीं मर्भगामिनीं यस्यां हिरण्यं गङ्गा विष्णुपुरुषाणां विष्णुगुरुवाकुर्वद्याः अस्मितान् प्रमोदरीं सृजन् देवीं मुक्तये श्रीर्मा देवी जुषदां कालसोस्मितां हिरण्यप्राकारां मार्गां वृद्धिं तृप्तां दत्तजन्तीं स्थितां तत्त्वनान्तां युक्तये सृजन् चन्द्रां प्रभासां यशसात्वन्धीं सृजन् लोके देवजुष्टां दरान्तां पत्नीं शरणमहं प्रत्ये लक्ष्मीर्मेण स्थितां भामृण्यादित्यमने तपसोऽजातमनुस्तुस्तुक्षासुप्रभादस्य फलानि तपसानन्दमहान्तरायाश्च वाप्या अलक्ष्मीः वैतमान् देवजगत्कीर्तिश्चरणासा प्रातर्भूतोस्पराष्ट्रेऽस्मिन् कीर्तमुत्थनादिमे शत्रुभासामलां ज्येष्ठां लक्ष्मीनाथान् भूतपसमृद्धिं सर्वान्तमेकहारगन्धद्वारा दुरादर्शान् चमुष्टान् गरीषिणीं ईश्वरीको सर्वभूतानान्तां यजसत्यमदत्तं मापुरीं वाचसत्यमसीमहि पशूनां रूपमनस्पतिश्रीश्रीदांसः कृतमेन प्रजाभूतां समकृतमान् सिद्धं वासुमेघे मातरं पत्मानीम् आपसृजन्तु श्रीध्यानप्रेमसमेतेन देवी मातरं श्रीमास्मिमे प्रे आर्द्रां पुष्करीं चन्द्रगलां त्वनीं चन्द्रां हिरण्यं लक्ष्मीं जातवेदमुमावः आर्द्रां लक्ष्मीं इष्टं सुवर्णां हिमवन्यं सूर्यां हिरण्यं लक्ष्मीं जातवेदमुमावः तामावः जातवेदलक्ष्मीं प्रभगामीं श्यामहिं भूतं गावो दास्योश्वान् विद्वेजं पुरुषाणां महादेव्ये च विद्महे विष्णुपत्न्यै धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् यस्ते मञ्जोभिधत्वज्रसाय गरोजपुरुषविश्वभारषगो साख्यां राजभारजपजाः विद्यासहस्पतिरसदासहस्ता मञ्जुन्द्रो मञ्जुरेवासुदेवो मञ्जुरोः सापृणो जातवेदाः मण्यं विशेष देवानुशीजाः पाशिनो जलप्रसादजोषाः भीः मञ्जो तपसस्तवी यान्तपसा विद्यार्जैः शत्रुनो मित्रः पुत्रः दस्युः विस्तापसुर्याभरात्मनः तपं हिमन्यो विभूत्योजासु जम्बोर्भामो अभिमानिशाः विसृजनसोरिसः आवानस्वास्पो जपदनातुभिः अभागस्तकपरेतोस्मिदवकर्पात् विषस्य प्रियतः दन्पामण्यो अक्रतुर्जहिलाहं स्वादौर्परदेजाय मे अयन्ते अस्मिन्युपमे गर्वाङ्पति चिरसहरे विसुधाजः मण्यो वज्रनभिमामावत्स्वहनाः बलशून्द्रपो अध्यापेह विप्रेह दक्षितो भवामेधाः वृत्राणजङ्घना भूरि जोहमिदे धरणमध्वघ्रमभावभां सुप्रधामापि भावा त्वया आमन्यो सरथमारुजन्तो वर्षमानासो धृतामृत्वादिपेशवाजिधा संसजानाभिप्रजं धृडो अग्निरूपाः गिरिवण्योत्पिशतस्सह सुसेनानीन सोरे भूतजेधि हत्पादिशत्रुर्भुजस्तवेदवो योभिमानोमृधो अनदस्वादहस्तमन्योभिमानतमस्मे रुजनमुरणन् प्रेहि सुक्रोणो उग्रदेवाजो अनन्मारुधे वसीवशन्नयिसे गजत्वं येपो बहुनाम समञ्जवीरितो विषं विषंजधे संसदाध्यत्रुतत्वया आयुधाब्जं तद्घोषं यजालिग्नमेः देशबन्द्रयमानवप्रभो अस्माकं मण्डलभावयः प्रियन्ते नाम गौरीकनमसे विद्वादमत्सजिता भूथा अभूत्यादहजाब्जधायुगो अनुवृक्षपुनोत्तरं कृत्वा आरोल्यो सह विद्ये महाधनस्यपुरोध संसुजे संसृष्टं धर्मभुजं समापितमस्मभ्यं दत्तामृतसंयोभिजन्तधानाहुदेशत्रवप्राजिता स्वरजितां धर्मरागा धर्मरा जिञ्जये मधर्मना देवदासुदो जयमा धृष्यत्रोर्भगामिकृतधर्मनाश्रवा प्रतिशो जयमा व्योमा हृतामनसाजिष्ट वाजाजो ब्रह्मणा कृपणा द्वेष्टिदेवाः श्रुतिरे हृदयने शदाजा तस्येन्द्रवज्रेणशिरस्तिरित्मी शान्ता भवेशमन्तरिक्षञ्जोर्णो देजभजनोऽस्तु शिवादिशः प्रतिशबुद्धिशो नापो विस्मृतः परिपान्तु सर्वतश्चान्तिश्चान्ते शान्तिः भद्रङ्गणे विश्वयामदेवाः भद्रमस्य माक्षवजत्रा स्त्रीरङ्गैः स्तुष्टवाग्नस्पदभिर्जसेमदेवहिरमिदायोः स्वस्तिनेन्द्रो बुद्धश्रवाः स्वस्तिनः पूषा विश्ववेदाः स्वस्तिनस्तार्क्ष्योर्ष्णिमिः स्वस्तिनो बृहस्पतिर्दधातु ओं शान्तिश्शान्तिश्शान्तिः नमो ब्रह्मणे नमोस्तुते नमो पृथिव्यै नमो शरीभ्या नमो वाचे नमो वाचस्पते नमो विश्वे बृहदे करोमि ओं शान्तिश्शान्तिश्शान्तिः पृथिवी शान्ता साकिना शान्ता सा मे शान्ता शुचमो समितो अन्तरिक्षमो शान्तं तद्भाजुना शान्तं परमे शान्तमो शुचमो समितो ज्यो शान्ता सा नित्येन शान्ता सा मे शान्ता शुचमो समितो पृथिवी शान्ते अन्तरिक्षमो शान्तर्ज्यो शान्तशान्तवान् शांति आदित्य शांति चंद्रमा शांति नक्षत्राणि शांति रामशांति औषधि शांति वस्तु शांति ऋतु शांति प्रजा शांति रश्व शांति पुरुष शांति ब्रह्म शांति ब्राह्मण शांति शांति देव शांति शांति मेस्तु शांति तजाहगुण शांत्या सर्व शांत्या वक्तिं वदे चतुष्प्रेत शांतिं करोमि शांति मेस्तु शांति ये हस्रीश्च हक्रीश्च ध्रुतिश्च तपो मेधा प्रतिष्ठा चक्रा सत्यं धर्मस्केतारे मोत्तिश्च तपरवत्तिश्च तपो मागुश्रीश्च हक्रीश्च ध्रुतिश्च तपो मेधा प्रतिष्ठा श्रद्धा सत्यं धर्मस्केतारे मामाः स्युः बुधातिशा स्वादिशोदोषभिरागो दसेनोत्पर्जङ्गस्य सुष्मेनोदस्थामो रागमनो तच्चक्षुर्देवहितं पुरस्तात् शुक्रं चिरतो पश्येम शरदशतं जीवेम शरदशतं राम शरदशतं मोदाम शरदशतं भवाम शरदशतको शृणवाम शरदशतं प्रब्रवाम शरदशतमगीतास्याम शरदशतं जोक् च सूर्येन्द्रसे जौदगान् महतोर्नवा बिभ्राजमानः शरीरस्य मध्यात्स्मा पुरुषभो हिताक्षसूर्यो विश्चन्मधारणादो ब्रह्मणश्चतुर्यस्य ब्रह्मणानिस्तो ब्रह्मण आवपनमसे धारधेयं पृथिवी ब्रह्मणामहीधार्दमेनेन महदन्तरिक्षदिमन्दाधार पृथिवीकं सदैवाम्यदहं वेद तदहं धारयामि मामद्वेदोऽधि विश्वसुतमे धामनिषे मामसदाग्मसुवीचि भूतश्च भविजश्चावरुध्ये सर्वमाजुरजानि सर्वमाजुरजानि आभिर्गैर्भ्य यदतो नूनमाप्याजनमो वर्धमानः यदा स्तोतृभ्यो महि गोत्रा रुजासि भूजिष्ठभा ज्वलते स्यामा ब्रह्म प्रावादिष्वतन्नो माहासीतु ओं शान्तिश्शान्तिश्शान्तिः
संपासिंचामि दिशा प्रजामातुर्धनं च ओम शांति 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 शन्नो मित्रस्य वरुणः शन्नो भवत्प्रजमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विश्वरूपमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि अर्थं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तारमुतो अबुधमामवतु वक्तारम् ओम शांति शांति शांतिः सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ओम शांति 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 सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ओम शांति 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 सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ओम शांति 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 ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ओम शांति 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 हर हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव शंभो शंकर विष्णु आदि जगन्नाथम्बिका समेत भवानी शंकर स्वामिने नमः अमृताभिषेकोस्तु हिरण्याभिषेकोस्तु रुद्राभिषेकोस्तु वामदेवाय नमः स्नानं समर्पयामि सुधान्यं सुमित्रं कडात्रं विचित्रैः समाराभूषं प्रजापति Samba Sada Shiva Samba Sada Shiva Samba Shiva Samba Sada Shiva Samba Sada Shiva Samba Sada Shiva Samba Shiva Samba Sada Shiva Samba Sada Shiva Samba Sada Shiva Samba Shiva ईश्वर गणित गुणगण अमृत शिवा आनंदामृत आश्रित रक्षक आत्मानंद महेश शिवा इंदु कलाधर इंद्रादि प्रिय सुंदर रूप सुरेश शिवा ईश सुरेश महेश जन प्रिय केशव सेवित पाद शिवा Samba Sada Shiva Samba Sada Shiva Samba Sada Shiva Samba Shiva Samba Sada Shiva Samba Sada Shiva Samba Sada Shiva Samba Shiva शंकर नरक विनाशन नटेश शिवा पूजित दानव नाश परात्पर आजित पाप विनाश शिवा ऋग्वेद श्रुति मौलि विभूषण रविचंद्राकृति नेत्र शिवा रूप गुणानि प्रपंच विलक्षण तापनि ओम वामदेवाय नमः वामदेवाय नमः स्नानं समर्पयामि स्नानानन्तरम् आचमनीयं समर्पयामि ज्येष्ठाय नमः वस्त्रं समर्पयामि श्रेष्ठाय नमः उपवीतं समर्पयामि रुद्राय नमः आभरणं समर्पयामि कालाय नमः गन्धं समर्पयामि कलविकरणाय नमः अक्षतान् समर्पयामि बलविकरणाय नमः पुष्पैः पूजयामि इदर मध्ये विष्णु पुष्पं जातः ओम त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रयायुधं त्रिजन्मपापसंहारं एकबिल्वं शिवात्मनं
त्रिशाखैर्बिल्वपत्रैश्च अच्छिद्रैः कोमलैः शुभैः तव पूजां करिष्यामि एकबिल्वं शिवार्पणं दर्शनं बिल्ववृक्षस्य स्पर्शनं पापनाशनम् अघोरपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम् ओम निधनपतये नमः निधनपतान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिंगाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिंगाय नमः सुवर्णाय नमः सुवर्णलिंगाय नमः दिव्याय नमः दिव्यलिंगाय नमः भवाय नमः भवलिंगाय नमः सर्वाय नमः सर्वलिंगाय नमः शिवाय नमः शिवलिंगाय नमः शिवराय नमः ज्वललिंगाय नमः आत्माय नमः आत्मलिंगाय नमः परमाय नमः परमलिंगाय नमः सोमस्य सूर्यस्य सर्वलिंगकुस्थापयति पारिमन्त्रं पवित्रं शिवाय नमः महेश्वराय नमः शम्भवे नमः विनायकाय नमः श्रीशेखराय नमः वामदेवाय नमः गुरुवाक्ष नमः कमर्दने नमः निर्लोहिताय नमः शंकराय नमः शूरपाणये नमः खट्वाङ्गे नमः विश्ववल्लभाय नमः विश्वम्बिकानाथ नमः श्रीकण्ठाय नमः भक्तवत्सलं भवाय नमः शर्वाय नमः त्रिलोकेशाय नमः श्रीकण्ठाय नमः शिवाप्रियाय नमः उग्राय नमः कपालने नमः कामावये नमः अंधकासुरसूदराय नमः गंगाधराय नमः ललराक्षाय नमः कालकालाय नमः कुर्बानते नमः भीमाय नमः परशुहस्ताय नमः नृपाणये नमः जराधराय नमः कैलासवासिने नमः कवचने नमः कठोराय नमः दृढान्ते नमः वृषाङ्काय नमः वृषभारूढाय नमः भस्मोत्तरविक्राय नमः सावप्रियाय नमः स्वरमजाय नमः त्रिजयमूर्तये नमः सर्वज्ञाय नमः परमात्मने नमः सोमसूर्याग्निर्वोचनाय नमः विषये नमः जित्तमये नमः सोमाय पंचविक्रमस्ताश्रेष्ठाय नमः वीरभद्राय नमः गणानाय नमः प्रजापतये नमः हिरण्यरेतसे नमः दुर्धर्षाय नमः गिरीशाय नमः गिरीशाय नमः नखाय नमः भुजङ्गभूषणाय नमः भृकाय नमः गिरिधर्मणे नमः गिरिप्रियाय नमः कृत्तिवाससे नमः पुराराते नमः भगवते नमः ओम भुजङ्गमाय भृकाय गिरिप्रियाय नमः कृत्तिवाससे नमः पुराराते नमः भगवते नमः प्रभुधादिपाय नमः मृत्युञ्जयाय नमः सूक्ष्मधर्मे नमः जगद्व्यापिने नमः जगद्गुरवे नमः यमकेशे नमः महासेने झलकाय नमः चारुक्यवे नमः रुद्राय नमः भूतपते नमः स्थानमे महिर्बुद्धिञ्जाय नमः दिगम्बराय नमः अष्टमूर्तये नमः गात्रे नमः सात्विकाय नमः शुद्धविग्रहाय नमः शास्त्राय नमः खण्डपरशुनजाय नमः पाचमूर्तिये नमः मुद्राय नमः वसुते नमः देवाय नमः महादेवाय नमः विजयाय नमः हरये नमः पूषदन्तविधे नमः जित्याय लक्षात्मरहराय नमः हराय नमः भगनेत्रविधे नमः जित्याय सहस्राक्षरं सहस्रपदे नमः वर्गप्रदनन्ताय नमः तारकाय नमः परमेश्वराय नमः श्रीमात्रे नमः श्रीमहाराज्ञे नमः श्रीमत्सिंहासनेश्वरये नमः चलितकुण्डसम्भूताय नमः देवकार्यसमुद्यताय नमः बुद्ध्यर्थान सहस्राभाय नमः चतुर्बाहुसुपनिताय नमः रागस्वरूपपाशाढ्याय नमः क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वलाय नमः मनोरूपेक्षुकोदन्दाय नमः पञ्चतनमात्रसायकाय नमः निजारुणप्रभापुरमच्चित्रब्रह्माण्डमण्डलाय नमः चंपकाशोकमुन्नाग सौगन्धिकरसत्यराय नमः प्रमितमनश्रीने कनत्कोटिरा मण्डिताय नमः अभिजाजकरुणामूर्तये नमः ज्ञानध्वानदीपकाय नमः आपालकुञ्जाय नमः सर्वानुलङ्घ्यशासनाय नमः श्रीचक्रराजनजाय नमः श्रीमत्प्रभुसुन्दरये नमः श्रीशिवाय नमः शिवशक्तिरूपिणे अमृताम्बिकाय नमः ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ईश्वरुడు ओम केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविन्दाय नमः विष्णुवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः भावनाय नमः ओम श्रीधराय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकृष्णाय नमः वासुदेवाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः वृषभोत्तमाय नमः धौक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः ओम उपेन्द्राय नमः ओम हरये नमः ओम श्रीकृष्णाय नमः ओम अभिजाजकरुणामूर्तये नमः अज्ञानध्वानदीपकाय नमः आबालकोपविदाय नमः सर्वानुल्लङ्घ्यशासनाय नमः श्रीचक्रराजनयाय नमः श्रीमत्त्रिपुरसुन्दरये नमः श्रीशिवाय नमः शिवशक्तिरूपिण्ये नमः ललिताम्बिकाय नमः भवाय देवाय नमः शर्वाय देवाय नमः ईशानाय देवाय नमः पशुपतये देवाय नमः रुद्राय देवाय नमः उग्राय देवाय नमः भीमाय देवाय नमः महते देवाय नमः भवस्य देवस्य पत्नी नमः शर्वस्य देवस्य पत्नी नमः ईशानस्य देवस्य पत्नी नमः वसुदेवस्य पत्नी नमः रुद्रस्य देवस्य पत्नी नमः उग्रस्य देवस्य पत्नी नमः भीमस्य देवस्य पत्नी नमः महतो देवस्य पत्नी नमः विष्णु आदित्य गणपत्यम्बिका समेत भवानी शंकर स्वामिने नमः नानाविध परिमल पत्र पुष्पाणि समर्पयामि धूपं यगहति कर्तुं बलाय नमः विष्णु आदित्य गणपत्यम्बिका समेत भवानी शंकर स्वामिने नमः धूपमाघ्रापयामि बलप्रमथनाय नमः प्रत्यक्षदिवन्दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि सर्वभूतदमनाय नमः नैवेद्यम् विष्णु आदित्य गणपत्यम्बिका समेत श्री भवानी शंकर स्वामिने नमः नारिकेल शकलान् निवेदयामि ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम यानाय स्वाहा ओम धाराय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा सद्योजातमुखाय स्वाहा वामदेवमुखाय स्वाहा अघोरमुखाय स्वाहा तत्पुरुषमुखाय स्वाहा ईशानमुखाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा
मध्ये मध्ये अमृतपानीयं समर्पयामि अमृतापिधानमसि उत्तरोपसं समर्पयामि हस्तो प्रक्षालयामि पादो प्रक्षालयामि शुद्ध आचमनीयं समर्पयामि मनोन्मनाय नमः ताम्बूलार्थम् अक्षतान् समर्पयामि कर्पूर वेलिगिंचामि अघोरेभ्यः मंगल नीराजनम् ओम वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विदिग्धधीरः नामानि भूत्वा भुवननुयदास्ते अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। विष्णु आदित्य समेत भवानी शंकर स्वामिने नमः। नीराजनानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि नमस्करोमि। हर हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव शंभो शंकर जय बाला शंकर भगवान की जय। ओम राजाधिराजाय प्रसख्य साहिने नमो भजं वै श्रवणाय कुर्महे समेता कामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम तद्ब्रह्मा ओम तद्वायुः ओम तदात्मा ओम तत्सत्यम् ओम तत्सर्वम् ओम तद्गुरोर्नमः। अन्तःशर्तभूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वं यज्ञसंसत्कारस्त्वमिन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वं तथा आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्मभूर्भुवस्सुवरो नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय नमो नमः। भवे भवेनाति भवे भवस्वमा भवोद्भवाय नमः। वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलविग्रहणाय नमः बलविग्रहणाय नमः बलाय नमः बलप्रबोधनाय नमः सर्वभूतनाय नमः मनोन्मनाय नमः। अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ईशान सर्वविद्यानां ईश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूत समस्तदेवमनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दगडाक्षवत्तविभवत् ब्रह्मेन्द्र गंगाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां शुद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीं जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मीर्वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा पराङ्कुशमुवाशमभीतमुद्रां कैर्वहन्तीं कमलासनस्तां बालार्कोटिप्रतिभान्तनेत्रां भजेऽहं वां जगदीश्वरीं तां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे साधिके शरण्यत्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते। न कर्मणा न प्रजजाधने न त्यागेनेके मृतत्वमानसुः परे ननाग्निहितं गुहायां विभ्राजदेतद्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञान सुनिश्चितार्थाः सन्न्यासयोगाद्यतयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके परान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ते सर्वे दह्रं विपापं परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं पुनमध्यसकुस्थं तत्रापि दह्रं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपासितविजं यो वेदादौ स्वरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परमहेश्वरः। विष्णु आदित्यगणपत्यम्बिका समेत भवानी शङ्करस्वामिने नमः। पादारविन्दयोः वेदोक्तसुपरिबीज मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। यानि कानि च पापानि जन्मान्तर्कृतानि चातानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणपदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात् पापापशुम्भवात् शरणवत्सराणि यथा शरणनास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर ईशान सर्वविद्यानां ईश्वर सर्वभूतानां अस्तु सदा। ईशानाय देवाय नमः पशुपतये देवाय नमः रुद्राय देवाय नमः उग्राय देवाय नमः भीमाय देवाय नमः महादेव देवाय नमः भवस्य देवस्य पत्ये नमः सर्वस्य देवस्य पत्ये नमः ईशानस्य देवस्य पत्ये नमः वसुदेवस्य देवस्य पत्ये नमः रुद्रस्य देवस्य पत्ये नमः उग्रस्य देवस्य पत्ये नमः भीमस्य देवस्य पत्ये नमः महतो देवस्य पत्ये नमः। ओम भवन् देवं तर्पयामि भवन देवं तर्पयामि शरवं देवं तर्पयामि ईशान देवं तर्पयामि वसुदेवं देवं तर्पयामि रुद्रं देवं तर्पयामि उग्रं देवं तर्पयामि भीमं देवं तर्पयामि महादेवं देवं तर्पयामि भवस्य देवस्य पत्ये तर्पयामि शरवस्य देवस्य पत्ये तर्पयामि ईशानस्य देवस्य पत्ये तर्पयामि वसुदेवस्य देवस्य पत्ये तर्पयामि रुद्रस्य देवस्य पत्ये तर्पयामि उग्रस्य देवस्य पत्ये तर्पयामि भीमस्य देवस्य पत्ये तर्पयामि महतो देवस्य पत्ये तर्पयामि तर्पयत्वा अनेन यथाशक्ति रुद्रगायत्री जपेन भगवान् सर्वात्मना परमेश्वरार्पणमस्तु। आशास्तेजं यजमानशुवाजुराशास्ति प्रजास्तमाशास्ति जातवृक्षमाशास्ति उत्तरायण विद्यामाशास्ति भुजविष्णुमाशास्ति दिग्बन्धामाशास्ति विष्णुभीमाशास्ति यदनेन विशाशास्ति तदस्यात् तद्ध्यातदस्मै देवारासन्तां देवो देवे भवते
वयमुत्तेर्मानुषाः इष्टन्ति वेदिञ्चाभेतनो अद्यावा पृथिव्याकुमहस्तादाम् इह गतिर्भामस्यदिञ्चा नमो देवेभ्यः चामरेण विदयामि नृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि आन्ध्वरिकानारोहयामि अश्वानारोहयामि गजानारोहयामि शक्रानारोहयामि अञ्जानारोहयामि समस्तराजोपचार देवोपचार दत्तोपचार भक्तोपचार शास्त्रोपचार पूजा समर्पयामि यस्य स्मृत्यादिनामोक्त्यादपूजा क्रियादिषु मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन परमेश्वरादि पूजनं मया देवा परिपूर्णं तदस्तुमेन यावच्छक्तिध्यानावाहनादि षोडशोपचार च भगवान् सर्वात्मका सर्वं श्री विष्णुआदि जगन्मत्यम्बिका समेत भवानी शंकरस्थानि सुप्रीणातु श्रीस्वरं परमेश्वरार्पणमस्तु महाविष्णु सुप्रीणातु आवाहनं न जानामि विसर्जनं पूजा विधं न जानामि क्षमस्व परमेश्वर अपराध सहस्राणि क्रियन्ते अग्निसिंहजा दासो निर्मां मत्वा क्षमस्व परमेश्वर ओम स्वस्ति श्रद्धा मेधां प्रज्ञा विद्यां बुद्धिं श्रियं बलम् आयुष्यं देह आरोग्यं देहि मे परमेश्वर प्रियं देहि मे परमेश्वर ओम नमः शिवाय। श्री विष्णु आदि जगन्मत्यम्बिका समेत भवानी शंकर स्वामी प्रसादेन सर्वेषां यजमानानां तत्तद्गोत्राणां तत्तत्रामधेयानां सह कुटुम्बानां क्षेमस्थैर्य धैर्य विजयाभ्याजुरारोग्यैश्वर्याभिवृद्धिरस्तु तथास्तु धर्मार्थ काममोक्ष चतुर्विध पुरुषार्थसिद्धिरस्तु तथास्तु सर्वेषां यजमानस्य सह कुटुम्बानां परमेश्वरानुग्रह सिद्धिद्वारा शरीरे आरोग्यसिद्धिरस्तु व्यापारे गृहे धनकनकवस्तुवाहनाभिवृद्धिरस्तु यजमानस्य सपुत्रकस्य सपुत्रिकास्य सपुत्रस्य सपुत्रिकास्य सद्विद्याप्राप्तिरस्तु सद्बुद्धिप्राप्तिरस्तु मेधासिद्धिरस्तु नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय देशोऽयं क्षोभनहितो ब्राह्मणाः सन्तु निर्भयाः अपुत्राः पुत्रिणः सन्तु पौत्राः अधनाः सधनाः सन्तु जीवन्तु शरदां शतम् लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। हर हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव। ओं दर्शनेनापि शङ्करस्य स्मरसनेन सर्वतः विरजं यान्ति पापानि हिमवद्भास्करोदये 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 दर्शनेनापि शङ्करस्य स्मरसनेन सर्वतः साम्ब सदा शिव साम्ब सदा शिव साम्ब सदा शिव साम्ब शिव साम्ब सदा शिव साम्ब सदा शिव साम्ब सदा शिव साम्ब शिव सर्वबुध प्रिय मंगल मूर्ति महेश शिवा